अरे भाई। ए, बोल भीमा बापू राव राम राव। ए नान मोटेरो सेरो भाव। ए, बोल भीमा आयो बापू राम राव। ए नान मोटेरो सेरो भाव। ओरे कन अमृत जरी। ए भिया। हो, भजन करो तुम्ही भिया। हा, हा, हा। बना तेलेरी चलायो भाया गाडी। ओन चलाई जगत भायाडी रे, बना तेलेरी। हे प्रभु परमात्मा, दिनेरो देणा परमात्मा तू छी। वा, वा। कळसुत्रेर तार हातेम दोरी छ, तो निमतेर पतंग छा, पण धागा ओर हातेम छ रे। हावनी, हावनी। हा? हा। असो रामराव बाबू बंजारा समाजेम जन्मेन आयो, जन्मेन। आयो। जन्मेन आजार बादे माई। हा। वांदडीरी याडी तो झोळी भर नाको। रोगराई दुःख हारी सारी हटा नाको। वांदडीरी याडी तो झोळी भर नाको। भले, भले, भले। रोगराई दुःख सारी देख हटा नाको। अरे वा। ओरी बोला किती बोबडी बोली, ओला। हा, लगे, लगे। ए भाई, भले, भले। ए, वांदडीरी याडी तो झोळी भर नाको। ए रोगराई दार क्या दो दुःख हटा नाको। भले, भले। ओरी लागती ती बोबडी गोली। भले, भले, भले। ए, हुडी, हुडी। हो, पदाचो रामराव बापू। अरे वा। वांदडी याडी झोळी भर नाको रे दिनी भिया। अरे भिया। कुछ कोनी? हा, हा। रोगराई दूर हटा नाको। अरे भिया। असो परमात्मा जन्मेन आयो, जन्मेन। हा। कुछ कोनी? हा। पुरे गोरमाटी आव पोरा घरेन। ए बापूरी पगडी देख धोकेन। ए पुरे गोरमाटी आव पोरा घरेन। बापूरी पगडी देख धोकेन। मारू खंजेरी पटा पपडी। ए भले, भले, भले। लगे, लगे। वाह रे भाई। हो, आज 22 प्रांतेर गोरमाटी समाज पोरागडेन आवच दिनी भिया। हा। हा? सेवा भायार बापूर पागडीन धोकेन आवच रे, पागडीन धोकेन आवच। आवच, आवच रे। असो भगवान मळेनी, असो भगवान मळेनी। मागणी मागू भगवानेन, मान मान भगवान मारी वातेन। असो प्रभु नाथे जन्मेन। असो बाबलानी जन्मेन। ए, मागणी मागू आधी मारी मायन, असो प्रभु याडी मेलो जलमेन। असो लाला लाडानी जलमेन। असो लाला मेलो जलमेन। याडी समाजे मा असे संत महात्मा जलमेल लाई। वा, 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 वा। संत महात्मा वर्णन केले, जब जब होते धर्म पर ग्लानी, तब तब अवतार लेती उमा भवानी। आता अवतार लेती उमा भवानी। वा, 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 वा। या धर्मेरो रक्षण करे सारू असे संत जलमेल, जलमेल। आये। करतानी उठकोनी, मांगणी मांगू परमात्मान, मान मान भगवान मारी वातेन। या बोल। असो संत लाई दी जलमेन। असो लाला लाई दी जलमेन। ए बोलो बोलो कुठून करत ध्यान। वा, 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 वा। विनंती चालेस प्रभु ताणीन। ये बोबडी बोली दी भजने। ये तो बोबडी बोली दी भजने। हो, असो परमात्मा बंजारा समाजेम जन्मेन रे भिया। वा। जन्मेन आर बादे माई। हा। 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 रामराव बापू स्वर सारी डॉक्टर वेतानी चले बरा। चले गो, चले। प्रत्येक बीमारी डॉक्टर वेगळे वेगळे भिया। बाबा। पण असो परमात्मा भगवान। हा, बरे बा। या बंजारा समाजे माई बापू। हो। पूरे रोगराई डॉक्टर एक रामराव बापू वेतानी चले गो। हा, चले गो। असो संत पुन्हा मळेनी रे भिया। मळेनी, मळेनी। लिवरे डॉक्टर वेगळो रच। हा, वेगळो। किडनी डॉक्टर वेगळो। वेगळो रच, मुतखडा डॉक्टर वेगळो रच। मुळे हातेरो पण वेगळो रच। मुळे हातेरो डॉक्टर वेगळो रच। हा, हा। पण सारी बीमारीरो डॉक्टर वेतानी रामराव बापू चले बरं। वा, वा, वा। ये बंजारा समाजे मा असो संत महात्मा आयो। हा। ये संत महात्मा वर्णन केले, जाण्या जिने पछाण्या। अरे वा। आज जे जाणगे, हा। आज वो लाल बाल वेगेच रे। अरे वा। रामराव बापू जे तांडेम चले गो महाराज। अरे वा। वो तांडे मेर हालत देखून हमार थोडासे गामेर बाजून एक चिखलाकर तांडो छ। वा। वो तर रामराव बापूर पग पडो। अरे वा। वो तांडेम पियेन पाणी न र। हा, पाणीच पाणी येगो। पियेन? पाणी न र। पाणी न र, रामराव बापू वो तांडेम पग मेल दिनो रे, आज वो तांडेम पाणीच पाणी भिया। हा। असो भगवान पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। करतानी संत महात्मा वर्णन केले, संतांच्या विभूती जगाच्या कल्याण, देह कष्टी विधी परोपकारी। परोपकारी। करतानी भजन कथा। मोतीवाळेरी वेगळी लीला। आहा। सत्यवादी मध्ये जावेला रे नायका। बाबा। सत्यवादी मध्ये जावेला रे। मोतीवाळेरी वेगळी लीला। सत्यवादी मध्ये जावेला रे नायका। सत्यवादी मध्ये जावेला। मोतीवाळेरी वेगळी लीला। सत्यवादी मध्ये जावेला रे नायका। सत्यवादी मध्ये जावे। बाबा। हो, भजन करो तुम्ही ब्या। हा, हा। मोतीवाळेरी वेगळी लीला। हा, हा। सत्यवादीम छेई चावेला रे नायका। सत्यवादीम छेई चावेला, सत्यवादीम छेई चावेला। राजा हरिचंद प्रेमिलो दादा। विश्वामित्र उत मांगली दो दादा। ऊ सतवेरी याडी कोनी किदो रे नायका। सतवेरी याडी कोनी किदो रे। करतानी चालू विषय पर। हा। हमें करी ती प्रेम हमारो भिया श्रावण भाऊ उत्तम चव्हाण। उत्तम चव्हाण। ते हमार सुपरस्टार झिलकरी 2.5 वर्षेती आज भेटेल का, हनू रोज बेसते जाव रे। दी दनेम तीन दनेम बेसते जाव, तमार सरीके टापूम छेनी झिलकरी। 2.5 वर्षे तरी दोरा तोडो। दोरा तोडो। हा, फायनल रो। हम रोजच सातरी हमें दोरा तुटो कोनी रा। हा। हा बरं? ये तमार टापून रुस्तुम भेरो, काही देर छेनी, अब शेवटेर फेरी देर जत्रा, देर जत्रा। हाव। हा। करतानी दूर समती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। करतानी उच कोनी राजा हरिश्चंद्र सत्य पितो दादा। विश्वामित्र घेर लीधो जना। गतवेरी कोनी आली कीधो रे नायकाई। गतवेरी आली कोनी कीधो रे। राजा हरिश्चंद्र सपनेम दाम देतो दिनी भ्या। वा, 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 वा। पण सतवेर हानी वे दिनो कोनी, सतवेर हानी वे दिनो कोनी। हा, रुस्तुम पवार, लक्ष्मण नाईक तांडा आणि श्रावण उत्तम चव्हाण हे असे सुपरस्टार झिलकरेच करतानी 51 51 रुपया पारितोषिक भेनोई। पिसा दिने तोय ठीक छ, न दिने तोय ठीक छ, पण झिल तांडेम रहीच। हा। हा, झिलकऱ्यानच छ। पण समार टाकून झिल छेनी रे खरो, हम आप लक्ष्मण नाईक तांडो फरगो, तामटी तांडो फरगो, संगा नाईक तांडो फरगो। कर्नाटक फरगो, आंध्रा फरगो, तेलंगणा फरगो, श्रीलंका फरगो, पाकिस्तान फरगो, थायलंड फरगो। अतरा कोनी फरो रे, पण एवढी फरगे पण तमार सरीक झिल छेनी रे भ्या। हाव, हाव। करतानी उच कोनी? हा। एक नामधारी सब दुकानदारी। भजलो प्रभुरो नारद नामी। सदवेद जाग जगदिरो नायकाई। सदवेद जाग जगदिरो करतानी संत महात्मा वर्णन किदे। प्याला पियो हरि नाम का, आख्या करो लाल। भजन करे भगवान का, घळम घळम धासे काळ। घळम घळम धासे काळ। हाव नी। भगवानेर नामे माहिती काहीतरी मग्न वे जावा। हा। हमार बापूजी हमार वर्णन किदे रे, हमार गणेश गुरुजी। वा, वा, वा। हमार बापूजी हरि महाराज। हा, हा। वर्णन किदे। हाव नी, हाव नी। उच कोनी, हमार वसंत काका वर्णन किदे। वा, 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 वा। हा? हा। जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तवा सखा विठ्ठल भेटे। तवा सखा विठ्ठल परमात्मा भेटे। हा। भगवानेर भेट करे सारू भाव साधा विश्वास असो चाव, विश्वास असो चावे। करतानी उच कोनी? हा, हा। मीराबाई गोग वेगी देख नामे माई। बाप जेर मेला दिनो जेर बसाई। जेर पितानी मौत कोनी आई रे नायकाई। जेर पिता मौत कोनी आई नी रे। ए, नामे माई गुंग वेगी देख मीराबाई। बाप जेर पीरे, बाप जेर मेला दिनो जेर बचाई। जेर पितानी मौत कोनी आई रे नायकाई। जेर पितानी मौत कोनी आई रे। लगे, लगे, लगे। अरे भाई। करतानी हमारो हरिभक्त परायण गुरु माऊली हरी महाराज, सिरला तांडा भजनी मंडळ, हे हमार भजनी मंडळ, बापूर भजनी मंडळ समिती, हमेन 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। अब हरी महाराज वसंत काका रंगोच। वसंत काका तू दिनोची थोडी। हा रे। भतीजो भजन बोलरो के काकान देणो छ रे। असे भतीज घणे। हा। करतानी संत मीराबाई नामे माई मग्न वेगी दुनु भिया। नामे माई मग्न वेगी, बाप रतन सिंग राजार छोरी संत मेळे फुगडी रमरो करतानी बाप रिसे मा आगो, जेरेर पेला दिनो। संत मीराबाई ओ नामे माई जेरेन विष अमृत बणाई, अमृत। बणाई। वसो भाई बेनेरो वसो जी। हा? वसो भाव श्रद्धा विश्वास वसो चावच रे भगवान भक्तरो वाली गुणज वाली। करतानी भजन का ध्यान देतानी सांभळ भिया। दे दे रे, दे दे मो भी तारो एक हात राखी बांधेन। तारो एक हात राखी बांधेन। दे दे रे, दे दे रे मो भी तारो एक हात राखी बांधेन। तारो एक हात राखी बांधेन। वा वा। ए, दे दे रे, दे दे रे मो भी तारो हात राखी बांधेन। तारो एक हात राखी बांधेन। ओ, दे दे रे, दे दे मो भी तारो एक हात राखी बांधेन। तारो एक हात राखी बांधेन। ये 12 महिना माई सण आवे देखा देखा। ए वाट जोवत तारी लाडली भेटण। अनु के दे रे, के दे रे मो भी तारो एक हात राखी बांधेन। ए भैया। राखी बांधेन। ए वाट जोवरी ते तारी लाडली भेना। ए आगो मो भी रक्षाबंधन। अनु के दे रे, के दे रे मो भी राखी बांधेन। वाह मेरे भाई। राखी बांधेन। ओ, दे दे रे, दे दे मो भी। वाह। तारो एक हात राखी बांधेन। काई भेन मांगेनी रे, सोनो मांगेनी, चांदी मांगेनी, भेन माडी हवेली मांगेनी भिया। धन दौलत मांगेनी रे। भेन प्रेमेर भूक छ रे, प्रेमेर भूक छ। भेनेती टळो मत खाय, टळो मत। ए धन केणो बाबू मारे वसराम काकान। वाह भाई। ए 11 रुपया दिनो देख बहुमान। अनु दे दो रे, दे दो रे मो भी एक हात राखी बांधेन। ए भैया। राखी बांधेन। ए ओरो पाडो पाड दिनो गुरुजी भेना। ए धन केणो मार दादा दादीना। ए ओरो पाडो पाड मारो काका रे ना। ए धन केणो मारे दादी दादा ना। अनु दे दो रे, दे दो रे मो भी राखी बांधेन। राखी बांधेन। ओ, चालू से हमें करेती प्रेम हमारा वसराम हरिभक्त परायण वसराम महाराज रूपुर तांडा, हमारो काका और साथो साथ हमारो हरिभक्त परायण गणेश महाराज, ये हमारो काका सिद्धेश्वर तांडा, इंदूर सामती 21-21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजन सुरू, आज चालू भजन सुरू। ए दास नानदेव केरो सावळी वाळो। ए भोळे मोले नया दार बरो बाळो। अनु दे लगे, लगे। करतानी भिया भेनेती टळो कोनी खळो रे भिया। करतानी टाइमेर बंधन छ, मारे पुरता येत कार्य समाप्त वेगो। असो प्रार्थना करू छु। आणि शेवट नानकीस, हा, करतानी शेवटी नानकीस प्रार्थना भगवानेन करू छु, मारे कार्यान पुराण दू छु। हरी आदोनी राधे रना लागा रे मारो राम। ए प्रभु आदोनी ए प्रल्हादे पिकत पडी देव आयो रुडी रुडी, जान निकाळ नाको प्रल्हादेर गाडी, तोड नाको प्रल्हादेर पगे माईर बेडी। ए धाडो आदोनी राधे हे प्रभु आदोनी रे। ए प्रल्हादे पिकट पडी देव आयो दौडी दौडी, निमा नाको प्रल्हादेर गाडी, तोड नाको प्रल्हादेर पगे माईर बेडी। धाडो आदोनी रा। प्रभु आदोनी रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।